رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي. حمد الصلاة والسلام على معزز ساتھیوں برادران اسلام، اللہ رب العزت کے کلام قسمہ کی آیت کو تلاوت کی جیسے ترجمہ یہ آیت ان اللہ یحب التوابین ویحب المتطہرین. اللہ رب العزت توبہ کرنے والوں سے محبت فرمائے تو وَيُحِبُّ الْمُتَطَهِّرِينَ اے پاکائی رکھن والوں کا طہارت حاصل کرنے والوں سے اللہ رب العزت محبت فرمائے. آج جو عنوان مختصر وقت میں اسا بیان کرنا سے وضو کے حوالے سے وضو کی فضیلت کیا ہے، نماز کے لیے جو وضو کرتے ہیں انہیں کی فضیلت کیا ہے، انہیں کی اہمیت کیا ہے، انہیں کی ضرورت کیا ہے، ان حوالے سے کتاب و سنت میں بیان کی تو انشاءاللہ. صحیح مسلم کی حدیث ہے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمایا تھا الا اخبرکم بما یمحو اللہ بہ الخطایا ویرفع بہ الدرجات. چھا تمہاں کے اہل عمل کی خبر نہ دیا جن کے ذریعے اللہ رب العزت تمہارا گناہ مٹائے جسے ختم کرے ویرفع بہ الدرجات ایمون عملن سا اللہ رب العزت تمہارے درجن کے بلند فرمائے. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ان حدیث میں دے اعمال بیان کیا، دے گالی بیان کیا. سب کا پہلی گال پاک فرمائے اسباب الوضوء علی المکارہ، مکمل صحیح طریقے سے وضو کر علی المکارہ جو مطلب یہ ہے دل نہ چاہے تو وضو کرا ایسی کیفیت ہو جائے تب ایک وضو مکمل کر. بے نمبر کے پاک فرمائے وَكَثْرَةُ الْخُطَىٰ إِلَى الْمَسَاجِدِ، اللہ کے گھر کا مسجد کا وقت کا وقت قدم اٹھانا ہلن مسجد جو رخ کرنا، مسجد سے محبت کرنا، مسجد سے لگاؤ رکھنا. یہ تو حدیث میں کہ تو بھی حدیث میں صحیح مسلم کی معروف حدیث ہے. نبی علیہ السلام فرمایا وَرَجُلٌ قَلْبُهُ مُعَلَّقٌ بِالْمَسَاجِدِ. قیامت کے دن کوئی پانچوں نہ ہو، سائے نہ ہو، چھاں نہ ہوتی سوائے اللہ کے پاچے چھاں کا، یہ عرش کی چھاں کا سوائے بیکا چھاں کا ہوتی. تو فرمایا قول مانو کی یا نصیب کے دیجئے جو تعلق اللہ کے گھر سے قائم ہوگی، اللہ کے گھر سے ان جو تعلق ہوگا، ان کی محبت ہوگی، ان کے محشر کے میدان میں تو گرمی تک کرتا ہے. ایہنا حدیث میں چاہے جہاں مسجد آچر والا، مسجد جو رک کر والا، بار بار مسجد آلو والا، پنجے دفعہ مسجد بیٹھر والا. بے نمبر پہ ان حدیث میں رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمائے وَانْتِظَارُ الصَّلَاةِ بَعْدَ الصَّلَاةِ، ایک نماز پڑھنے کا کوئی بھی نماز جو فکر ہے انتظار
हिकिड़ी नमाज पढ़े त ॿी नमाज खे फिक्र आहे त ज़ुहर पढ़ी त असर पढ़णी आहे, असर पढ़ी त वरी मगरिब जो फिक्र, मगरिब पढ़ी त वरी इशा जो फिक्र, इशा पढ़ी त फजर जो फिक्र। इंतजार में हूंदो आहे त नमाज एॾी नमाज मूंखे पढ़णी आहे, यानी नमाज सां मोहब्बत, नमाज सां शबक। पाण फरमायूं मुकम्मल वुज़ू करण वारो, खानो मस्जिद में अचण वारो, ऐं हिकिड़ी नमाज खां पोइ ॿी नमाज जो इंतज़ार करण वारो, इन्हनि माण्हुनि जे लाइ फज़ीलत छा आहे? अल्लाह रब्बुल इज़्ज़त इन्हनि जा गुनाह माफ़ करे छॾियो ऐं रब्बुल आलमीन इन्हनि जा दरजात बुलंद करे छॾियो। हदीस बयान करण जो मक़सद इहो आहे त पहिरियों जुमिलो वुज़ू जे बारे में आहे। वुज़ू जी फज़ीलत इहा आहे त रब्बुल आलमीन इन जे ज़रिए गुनाह थो मिटाए। नमाज जी अव्वली शर्त वुज़ू आहे। फिर माण्हू वुज़ू नथो करे नमाज पढ़े, हुनजी नमाज क़ाबिल क़बूल कोन्हे। चाहे जनाज़े जी नमाज हुजे, ईद जी नमाज हुजे, फर्दी नमाज हुजे, नफ़िली नमाज हुजे, का बि नमाज वुज़ू खां बग़ैर क़ाबिल क़बूल न आहे। इहो अल्लाह रब्बुल इज़्ज़त हुकुम ॾिनो आहे क़ुरान मजीद में त जॾहिं बि नमाज जो इरादो कयो, नमाज लाइ वञो त वुज़ू कयो। कुरान में क्या इरशाद है? या अय्युहल्लज़ीन आमनू इज़ा कुंतुम इला स्सलाति फग़सिलू वुजूहकुम व अयदियकुम इलल मराफ़िक़ वम्सहू बिरुऊसिकुम व अर्जुलकुम इलल कअबैन। फरमाया जॾहिं भी ईमान वारो मस्जिद में वञो, नमाज जे इरादे सां निकिरो, उथो नमाज जे लाइ, इरादो कयो नमाज जे लाइ। फग़सिलू वुजूहकुम व अयदियकुम, पंहिंजे चेहरनि खे बि धो, पंहिंजे हथनि खे बि धो। वम्सहू बिरुऊसिकुम व अर्जुलकुम इलल कअबैन, ऐं मसह बि कयो, मथे जो मसह बि कयो, ऐं पंहिंजे पेरनि खे बि धो। यानी इजमाली तौर ते रब्बुल आलमीन क़ुरान में बयान कयो त वुज़ू कयो। ये मुख्तसर बयान है, इनकी तफसीर हदीस में मौजूद है। तरतीब अल्लाह रब्बुल इज़्ज़त कुरान में बयान की वुज़ू जी, ऐं तरीक़ो हदीस में मौजूद है। जंहिं तरीक़े सां वुज़ू कयो वेंदो आहे, उहो तरीक़ो आहे वुज़ू जो, इहो हदीस में मुकम्मल मौजूद आहे। पहिरीं बिस्मिल्लाह पढ़णी आहे, पोइ हथ धोइणा आहिनि, पोइ गोॾी करणी आहे, चहिरो धोइणो आहे, पेर धोइणा, हथ धोइणा, ॿाहिनि बि धोइणो, इहो सॼो तरीक़ो हदीस में मौजूद आहे। कुरान मजीद में रब्बुल आलमीन नमाज वुज़ू का बगैर कान्हे। वुज़ू जी फज़ीलत तमाम ठही हदीसूं आहिनि। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ी तवील हदीस आहे, सही मुस्लिम जी हदीस आहे। पाण फरमायो त हिकिड़ो शख़्स वुज़ू थो करे, वुज़ू लफ़्ज़ जी इस्लाम ज़रूरी आहे। इन लफ्ज़ के बिगाड़े हूंदो आहे, को चवंदो आहे विज़ू, को चवंदो आहे वज़ू, पर असल में लफ़्ज़ आहे वुज़ू। जेको अमल नमाज़ में कयो हूंदो आहे, वुज़ू चइबो आहे हुनखे, वाउ जे पेश सां वुज़ू। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस, पाण फरमायो शख़्स वुज़ू तो करे, खरवत खताया मिन वजहिही, खरवत खताया मिन रअसिही, खरवत खताया मिन रिजलैही। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हिकु माण्हू वुज़ू थो करे, जीअं वुज़ू थो करे, जंहिं जिस्म जे उज़व खे धोए थो, हथ थो धोए, चहिरो थो धोए, मसह थो करे, पेर थो धोए, अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन्हनि उज़वनि जा गुनाह छाड़े छॾे थो। हीअं जीअं वुज़ू जे कतरा ज़मीन ते किरनि था, रब्बुल आलमीन गॾो गॾु हुनजे गुनाहनि खे बि ज़मीन ते किराए। आख़िर में छा फरमायो हदीस में, इंतहाई अहम जुमला, इल्लम सरफ, पाण फरमायो जेॾीमहिल वुज़ू खां फारिग थी करे मुकम्मल वुज़ू करे छॾे, उन खां पोइ का हैअतिही यौम वलदतहु उम्मुहु, पाण फरमायो हुनजी कैफ़ियत ईअं थी वञे जीअं अॼु पैदा थियो आहे, जंहिं ॾींहुं हुनखे पंहिंजी वालिदा ॼमियो हो, उन ॼमण वारी कैफ़ियत थी वञे त उन ॾींहुं जीअं गुनाहनि खां पाक हो, वुज़ू करण खां पोइ ईअं गुनाहनि खां पाक थियो।
छाता समझो तो हिकिड़ो माण्हू 5 वक़्त नमाज़ जे लाइ अचे 5 वक़्त वज़ू करे वठे थी केॾी फ़ज़ीलत आहे त हर वक़्तु क़ुरान खां पाक वठे वज़ू करे वॾी मारूफ़ हदीस आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पाण फरमायो छा ख़्याल आहे तव्हां जो मुंहिंजा सहाबा मुंहिंजा साथियो जेकॾहिं तव्हांजे घर जे साम्हूं शाख वहे पानी जी वॾी दरिया वहे शाख वहे पाणी भागल हुजे 5 दफ़ा ॾींहं में तव्हां हुन में विझो 5 दफ़ा ॾींहं में छा तव्हांजे जिस्म ते को मैल कुझु या मटी बाक़ी रहंदी साहब फरमाया न अल्लाह जो रसूल पाण वज़ू जी मिसाल इहा ई ॿुधाई कि वज़ू 5 दफ़ा इंसान करे थो अल्लाह से उनके गुनाह के छाणे छॾे गुनाह का पाक करे छॾे ये वज़ू जी फज़ीलत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयान की हत्ता कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया क़यामत जो ॾींहुं थींदो होदे कौसर जा मौजूद हुंदुसि पंहिंजे उम्मतनि खे सुञाणण जो हिकिड़ो ई तरीक़ो आहे सिर्फ़ हदीस जा किताब पढ़ो क़ुरान खे पढ़ो सिर्फ़ हिकिड़ो तरीक़ो ॿुधायो वियो आहे क़ुरान में हदीस में मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आहे पाण फरमाया इन उम्मती यतून यौमल क़ियामत गुरबत मुहज्जलीन मिन आसार वुज़ू फरमायो त मुंहिंजी उम्मत ईंदी उनखे सॼो ईंदो उनखे पुकारियो वेंदो ऐं आउं उन्हनि खे कीअं सुञाणींदुसि वुज़ू जा आज़ा उन्हनि जा चमकंदड़ हूंदा उन्हनि जो चहिरो चमकंदड़ हूंदो उनजी पेशानी चमकंदड़ हूंदी उन्हनि जा हथ चमकंदड़ हूंदा उन्हनि जा पेर चमकंदड़ हूंदा जंहिंजे आउं सब्ज़ उहे शख़्स आहिनि जंहिंजे जिस्म जा इहे उज़व चमकंदड़ आहिनि त सम्झी वेंदुसि इहो मुंहिंजो उम्मती जेको शख़्स वुज़ू कोन थो करे नमाज़ी कोन थो करे न मस्जिद सां ताल्लुक़ न वुज़ू सां ताल्लुक़ न नमाज़ सां ताल्लुक़ कीअं उम्मत में वो शुमार थींदो क़यामत जे ॾींहुं कीअं मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत में इस्तेमाल थींदो पाण करीम ॾिसंदा पाण ॾिसंदा कि सद कंदा वेंदा उम्मत हूंदा सिधा ईंदा अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जाम में कौसर उन्हनि खे प्यारींदा पर जेकॾहिं पाण करीम उन्हनि खे सुञाणींदा ई न त कीअं प्यारींदा जॾहिं सुञाणींदा त प्यारींदा मालूम थियो त बुज़ुर्ग जेके कनि था जिन जो ताल्लुक़ नमाज़ सां आहे रब्बुल आलमीन उन्हनि जी पहचान रखी आहे उन्हनि खे मोहम्मद अरबी अलैहिस्सलाम क़यामत जे ॾींहुं जाम कौसर हौज़ कौसर का प्यारींदा ऐं हौज़ कौसर जी फज़ीलत त तमामु घणी आहे अलॻि मौज़ू आहे पाण खे हुन जे उन मां पीतो हिकिड़ो दफ़ो जो उन मां पीतो पूरे महशर जे मैदान में जेतिरे साल जो ॾींहुं हूंदो उनखे वरी पुण्य कान हौज़ कौसर जेको पी छॾे हिकिड़ो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या वुज़ू जी फज़ीलत बयान कई जेकॾहिं क़यामत जे ॾींहुं नबी अलैहिस्सलाम जे साम्हूं वञिणो आहे सुञाणप कराइणी आहे तॾहिं वुज़ू ज़रूरी आहे जेकॾहिं गुनाहनि खे मिटाइणो आहे गुनाह ख़तमु करणा आहिनि ॾींहं में इंसान जा सगीरा गुनाह कई थो वञनि हर नमाज़ खां पहिरीं वुज़ू थो करे वुज़ू सां अल्लाह रब्बुल आलमीन उन गुनाह मिटाए छॾे उन गुनाह ख़तमु कयो छॾे वुज़ू पहिरीं गुनाह छॾी एॾी वॾी फज़ीलत आहे हदीस में कि वुज़ू रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तहियतुल वुज़ू जी फज़ीलत बयान कई हिकिड़ो शख़्स वुज़ू करे थो नमाज जे लाइ सिर्फ़ नमाज जे लाइ वुज़ू करे थो जो ज़रूरी आहे करिणो आहे उनजी फज़ीलत में गुनाह मिटिजी आहे पर हिकिड़ो शख़्स नमाज लाइ न पर जेॾी महिल हुनखे बेवुज़ू थिए थो वुज़ू हुनजो ख़तमु थो थिए पंहिंजे पाण खे पाक करे के वरी वुज़ू करे छॾे वुज़ू जे करे हुन नफ़िल अदा कया त मूं वुज़ू कयो आहे नफ़िल अल्लाह जी हाज़िरी भरी फर्ज़ नमाज करो नमाज सां मुतसिल नमाज जे अॻियां पढ़ण वारियूं सुन्नतूं बि न खाली फारिग पिया कर वुज़ू कई बरकातूं पढ़ी अल्लाह से जा ज़िंदगी जा पोयां सभु गुनाह माफ़ सही मुस्लिम जी हदीस अहिड़े तरीक़े सां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तहियतुल वुज़ू जी फज़ीलत बयान कई वुज़ू करण खां पोइ बरकातूं पढ़ उनजी फज़ीलत छा आहे सैयदना बिलाल हबशी रज़ियल्लाहु अन्हु कई दफ़ा था वाक़ियो ॿुधो हूंदो वॾो मारो वाक़ियो आहे सैयदना बिलाल हबशी रज़ियल्लाहु अन्हु सहाबी रसूल गुलाम अरब जो गुलाम हो सैयदना बिलाल
سیدنا ابو بکر صدیق رضی اللہ عنہ نے آزاد کرایا امیہ کا چھوٹے وقت ظلم کا لوگ مسلمان تھے لے کر آزاد کرائے. سیدنا بلال بن رباح رضی اللہ تعالیٰ عنہ اللہ والوں جو کھلے مقام نبی علیہ الصلوۃ والسلام معراج کے موقع پہ قدم جو آواز کو دے تو کوئی شخص ہلے دو. اللہ کے رسول فرمایا جبریل یہ کہہ رہا جبریل نے جواب نہ دے تو جو امتی بلال ہلے زمین پہ جو قدم جو آواز عرش پہ جنت میں جو قدم جو آواز آسمان پہ جب پوچھو وہ سیدنا بلال کا وجہ اچھا ہے. سیدنا بلال رضی اللہ تعالیٰ جواب نو تے جیڑی محل آؤں بے وضو تھی دویا وضو مجھے ختم تھی دویا تا آؤں چھاکا دویا وضو کا دویا برکاتو نفل دویا. یہ اضافی عملہ مجھے نفلی عبادت ہے برکاتو کر دویا انہیں جی فضیلت بسو اللہ سے کرے مقام ملو وہ مقام جب نہ ابو بکر صدیق کے ملو نہ عمر فاروق کے ملو نہ عثمان غنی کو ملو نہ علی مرتضیٰ کے ملو تمام صحابہ کو فضیلتوں پہلی جگہ پہ برکاتوں وضو کرے نفل ادا کر انہیں کی فضیلت سب صحابہ بہت دی انہیں کی فضیلت کا ایک منفرد فضیلت جگہ بیان کے سیدنا بلال رضی اللہ عنہ کی سوچو وضو سے محبت ہو پاکائی سے محبت ہو. قرآن مجید کی آیت شروع میں بتائی ان اللہ یحب التوابین و یحب المتطہرین. اللہ رب العزت توبہ کرنے والوں سے محبت ہو کرے ائی پاکائی اختیار کرنے والوں کا جے غسل دا کر جے وضو دا کر جے پہلے پاک کے صاف رکھن دل کے صاف رکھن جسم کے صاف رکھن طاہرت یہ حالت میں زندگی گزاری تھا. اللہ سے ان سے محبت ہو کرے.